बेटी। नहीं है। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के मैं नया लाइव वीडियो में आप मन के स्वागत है। संगवारी हो, जल्दी जल्दी आवा, लाइव में जुड़ा हो, कमेंट करा भाई। हेलो नीरज भैया, स्वागत है लाइव में। आप बता नीरज भैया, सब बढ़िया? लाइव ला लाइक करना भैया। अउ काय करत हस? हेलो सिमोन आकाश, हेलो भाई, हेलो, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया? लाइक हो गया है। अच्छा, लेकिन मोर में नहीं दिखत रहिस भैया लाइक ह, अभी तक से नहीं दिखत है मोर में, अभी तक से जीरो दिखत है, तेखर ले बोले हूँ। अउ बता आकांश भाई, अउ बता, सब बढ़िया? अउ का करत हस नीरज भैया? घर में सब बढ़िया है? कमेंट करो भाई। घर में हूँ। अच्छा। कमेंट ह लेट में आवत हे का भैया, कि मोर आवाज ह लेट में जावत हे? कमेंट आत हे त तुरंत मैं पढ़त हूँ, लेकिन बहुत देर में आवत हे। हेलो कश्यप भैया, स्वागत है लाइव में। Like done ji, thank you, thank you. और बता, सब बढ़िया कश्यप भैया? कमेंट करो, कमेंट, कमेंट। सब अच्छा से है, आप सुनाओ। हमन भी सब बढ़िया हन। अउ बतावा, का करत हवा? क्या सब्जी बना रही हो जी? हमारे यहाँ करेला आलू की सब्जी है भैया, करेला आलू। अउ बतावा, आप मन काय सब्जी खाए हा? हेलो भाई, स्वागत है लाइव में। गेमिंग भाई, अउ बता, सब बढ़िया? मेरे बेटा का फोटो डीपी में डालूंगा, देखना। हाव, हाव नीरज भैया, हाव। ठीक है, देखबो। रात दिन करेला आलू खाते हैं। रात दिन कहाँ करेला आलू भैया? आज दौलत भाई को बुलाओ। हाँ दौलत भाई, कहाँ हस भाई? अगर लाइव देखत होबे तो लाइव में आ भाई, लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई सब कोई, अउ कमेंट करा। दौलत भाई, लाइव में आ भाई, कमेंट कर भाई, मैं हांका पारत हूँ। टाइम में आता हूँ आपके लाइव में। कहाँ जाथस नीरज भैया तें अभी? का करबे, रुक ना। दौलत भाई, सफेद मिट्टी लेकर आना और थोड़ा बहुत कीचड़ लेकर आना। तो सफेद मिट्टी वाला कोन हे भैया, मोला बता तो। मैं तो तैं हरस किथंव, तोरे दूसरा आईडी हे बोलथंव मैं। हाँ, वो सफेद मिट्टी वाला देवानंद भाई ला। कोन हे, कोन हे, कोन हे, कोन हे, बता ना वो हा। दौलत। पिछले महीने का बनाना है। हाँ भैया, हाँ, ठीक है। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा और लाइव ला लाइक कर लिहा। मैं नहीं हूँ, दौलत भाई ही है। सही में दौलत भाई हरे। मैं हा तैं हरस कहत रहेंव भैया, जो सफेद मिट्टी, सफेद मिट्टी करके सपोर्ट करे बर आथे ना, ओला कश्यप भैया ऐसे कहत रहेंव मैं। वो दिन और बोले रहेंव कश्यप भैया ये करके। अरे, का ड्राइंग बनाना है। जय जोहार दीदी, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बता सेजी ब्लॉग, सब बढ़िया बढ़िया? लाइक डन, thank you. कैसी हो दीदी? मैं बढ़िया हाँ, अउ बता तैं बढ़िया हस? किसका आवाज आ रहा है? टीवी चलत हे भाई पीछे म, लइका मन ह टीवी देखत हे, ओकरे आवाज आवत हे। मैं भी बढ़िया हूँ। अउ बता, काय करत हस? हाँ, हाँ, ये दे बनत हे। अउ बतावा, कमेंट करा भाई सब कोई। Comment, comment, comment. अभी काम बहुत हो गया है। हाँ भैया, है ना, लगथे सबके काम अभी बढ़े। बैठा हूँ आज, खाली पीली बैठ, चल कमेंट कर मोर लाइव में, ठीक है। अउ बता, घर में सब बढ़िया? घर के सब मन बढ़िया है? बताओ दीदी, खाना पीना बना दिए हो कि नहीं बनत हे? क्या सब्जी बना रही हो दीदी? मैं आलू करेला अउ दाल। अउ बता कश्यप भाई, अच्छा मोर, का बोलथे, लाइव अच्छे से नहीं चलत हे का? अटकत हे, नेट खतम हो जा रहिथे। क्या सब्जी बना रही हो दीदी? आलू करेला बनात हूँ मैं, हाँ। आलू करेला अउ दाल हे हमर घर। हेलो रे सब भाई, स्वागत हे लाइव मा। कैमरा भी साफ नहीं आ रहा है। नेट, ओ का बोलथे ओला, वो खतम हो जा रहिथे। डाटा खतम हो जा रहिथे भाई। लइका मन ह देख भाई। हेलो, स्वागत हे लाइव। पाँव परत हूँ दीदी। खुश रही रुद्रनाथ भाई, अउ बता समझा, नेटवर्क हे दीदी आपकी तरफ। अच्छा, तभे नहीं चलत हे, तभे कोई सपोर्ट करे बर नहीं रुकत हे गा, सब कोई भगत हे भाई। छी छी करेला सब्जी। महू ला अच्छा नहीं लगा करेला सब्जी, लेकिन घर में कोई हे जेला करेला सब्जी पसंद हे, तेखर ले बनथे। अब नेट ह नहीं चलत हे, त मैं का कर सकत हूँ? तभो लेवा भाई, तुम्हार कमेंट आवत हे, कमेंट करा कम से कम। हाँ, बढ़िया हन। अउ बता भाई, का करत हस रुद्र भाई? कश्यप भाई, अब नेट ह नहीं चलत हे, तो मैं का करंव भाई? फिर भी लेना, सपोर्ट कर दे थोड़ा से। निपोर वाईफाई कर, वाईफाई कहाँ से करूँ भाई? वो मा रिचार्ज नहीं है, अभी गरीबी परिस्थिति चलत हे भाई, तो रिचार्ज नहीं है, वहाँ नेट खतम हो गए हे मोर मोबाइल के, त मैं का करंव अब? कल वैसे चालू करे हंव, ओकर बाद नेट खतम हो गिस, त बंद करे पड़ गे रिहिस हे। हेलो हेमा बहन, स्वागत है लाइव मा। लाइक डन हो दीदी, thank you. अउ बता हेमा, सब बढ़िया? का करत हस? राधे राधे दीदी, राधे राधे बहनी, राधे राधे। अउ बता, सब बढ़िया हो? मुझे जानते हो क्या दीदी? हाँ भाई, लाइव मा आथस त जानथों। और कहाँ के हस तेला बता ना। कैसे हस वो दीदी? मैं बढ़िया हूँ वो। अउ बता हे, बढ़िया हस? जीजा ला पसंद हे का दीदी करेला सब्जी? हव तो, जीजा ला पसंद हे करेला सब्जी, तेखरे ले बनथे। ओला बिक्कट पसंद हे करेला सब्जी। तुम्हर घर के पास में तो वाईफाई है क्या? हमर घर के पास में नहीं है भाई, हमरेच घर हेवय, लेकिन ओमा के रिचार्ज खतम हो गए हे। हव दीदी कथे, मैं उड़ीसा से हूँ। त हाँ भाई, तोला जानथव मैं, मोर लाइव मा आथस तो जानथव, ये हरे सब भाई हरे करके। आपके पास में भी का सब्जी बनात हस वो दीदी? मैं, हमर घर दाल अउ करेला हे वो, करेला आलू। अउ बता, तुँहर घर का सब्जी हे माँ? कल लाइव आए रहे कि नहीं? वो आए रहे हूँ भाई, कल मैं रात को लाइव आए हूँ, फिर ना वही 20-22 मिनट चलिस हे, त फिर नेट ह ना खतम हो गिस हे, त बंद कर दिए, नहीं चलत रहिस हे, एकदम बंद हो जात रहिस हे बार बार। लड्डू बाबू कैसे हे वो दीदी? ओहर बढ़िया हे वो, ओदे हेवय, टीवी देखत हे। अउ बता, तो बेटी बढ़िया हे? अउ घर में सब बढ़िया? कमेंट करो, कमेंट करो भाई, सब कोई कमेंट करा। और लाइव ला लाइक कर लिहा। सो गए रहे। अच्छा, मैं कल जल्दी सो गए रहे। अब बता, खाना पीना हो गए तोर? देवानंद भाई, हेलो भाई। सफेद मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। हाँ भाई, तैं दौलत भाई अस। देवानंद भाई, तैं दौलत भाई अस। और आपके गांव के तरफ काय दादा? कति गए? ठंड नहीं है, नहीं लगता है क्या? लगथे भाई ठंडी, यहाँ भी है ठंडी। दौलत भाई, तैं दौलत भाई अस, देवानंद भाई, बता ना, सफेद मिट्टी वाला भाई। एक शहरी हो जा दीदी, एक शायरी हो जाए दीदी। अच्छा, लेवा ना भाई, तुही मन कहा, छुही मिट्टी खाना सफेद मिट्टी। हाँ दौलत भाई, हमारा गांव में बहुत ठंड लगता है दीदी। अच्छा, गांव में हवय भाई ठंडी, लेकिन बिलासपुर में ना कम हवय, और गांव में तो बहुत ज्यादा ठंडी है। नहीं, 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 देवानंद भाई, तैं दौलत भाई हरस। हवा के रुख बदलने से किस्मत नहीं बदला करती, अपनी मेहनत को तो आंधी से जमाना बदल पड़ता है। रुक जा भाई, हवा के रुख बदलने से किस्मत नहीं बदला करती, अपनी मेहनत की आंधी से जमाना बदलना पड़ता है। हाँ भाई, सही बोलत हस भाई, बहिनी का अस, बहिनी अस, भाई अस। अभी हमर जिंदगी म सेम वही चलत हवय, पता नहीं का करिन का नहीं, कुछ समझ में नहीं आते। अरे तेही हरस दौलत भाई, दौलत भाई, दौलत भाई, हाँ हाँ बोल। छुही मिट्टी वाले भाई, अउ बताओ दीदी, तैं बता न वो हेमा बहिनी, छुही मिट्टी खाना कहत हे भाई हा। मुश्किलें तो आएंगी पर डरना मत, गिर कर ही तो इंसान चलना सीखता है। वाह वाह भाई, मस्त लिखत हस भाई तेहा। छुही मिट्टी खाना, सफेद मिट्टी खाना। हाँ भाई, नहीं खान भाई, ज्यादा खाए से तबीयत खराब हो जाथे। थक कर बैठना मना है, हार मानना गुनाह है। रात भर जलता है वही सूरज बनकर उगता है। वाह भाई, मस्त लिखे हस भाई, का शायरी लिखे हस भाई, बिकट बढ़िया। ठंडी बढ़ गे हे वो दीदी सब तरफ। यहाँ तो ये तो हम तो साल वाल कुछ नहीं ओढ़े हन, अभी सोबो तो पंखा ल चालू करबो त सो पाबो। कदम कदम पर राहें बदलेगी, लोग भी टोकेंगे, मगर जो ठान लेता है वो मंजिल एक दिन जरूर पाता है। हाँ भाई, वहीच काम करत हँव भाई। ए शायरी है ना, मोर साथ होवत हे, ते बोलत हस तेन ह। मैं अपन मन के करत हँव, तभे मैं लाइव आए हँव। तोर लाइफ लाइन बढ़िया चलत हे वो दीदी। नहीं भाई, आप मेरे को नहीं पहचान रही हो दीदी। हव, नहीं पहचानत हँव, ले ना बता ना कोन हस। ते काबर हंसत हस ओ बेंदरी, नहीं तो फुल पावर वो दीदी। का हो वो? बहुत ऊपर ला पढ़त हस वो दीदी। मैं तो आ गे हँव दे, मोर म कमेंट आवत हे तभे तो तुरंत पढ़त हँव। कोन हस बता ना, ए भाई बहिनी कोन हस? हेलो रोशन भाई, स्वागत हे लाइव म। अउ बता, सब बढ़िया? खुश रही भाई, पाँव परत हँव, बोलत हस खुश रही। लाइक डन, thank you भाई। कोन हस बता ना, हंसत बस हस। का सब्जी बना रही हो दीदी? मैं ह बनात हँव करेला, आलू अउ दाल। देवराज भाई हरे ओहा वो दीदी। अच्छा देवराज भाई, वाह भाई, का शायरी लिखे हस भाई, बहुत बढ़िया लागिस पढ़ के। सही में अपने मन के करथस का वो दीदी? हव भाई, महूँ ठान लेंव, अतका मेहनत करे हँव, अतका मेहनत करे हँव, मैं करहूँ त अपन मन के करहूँ। 1.5 साल हो गे मोला मेहनत करत। सपनों को सच करना है तो पहले खुद पर यकीन रख, जिसके इरादे साफ हो वो मंजिल तक पहुँच कर ही कदम लेते हैं। ए बेंदरी काबर हंसत हे भाई? मैं आज मिक्स वेज सब्जी बनावत हूँ। वाह भाई, बने सब्जी बनात हस भाई, ऐसे भी मिक्स वाला ह बढ़िया ही लगथे। मेरा न्यू आईडी है, सपोर्ट करना। हव भाई, हव, हव, हव। मैं सही में नहीं जानत रहे हूँ, एदे मन बताइस तो जाने हूँ। तब तो भांटो ह डरत होही तोला देख के। मोला देख के काबर डरही भाई, वो ह मोला देख के नहीं डरे दादा, मैं ह ओला देख के डरथों। लेकिन मैं का गलत करत हूँ बता, अभी लाइव आके का गलत करत हूँ कि वीडियो बना के का गलत करत हूँ बता ना। गोभी, भांटा, सेमी, आलू, मटर। हाँ, हाँ, बढ़िया साग है भाई, बढ़िया, बढ़िया, मस्त बनात हस तेहा। देवराज भाई, कमेंट कर ना भाई, अउ शायरी भेज ना भाई, बने लगत है इसे पढ़ के भाई। कमेंट करो, कमेंट करो भाई। ये दादा रे, अटकत हे भाई। बाय बाय दीदी, रुक ना भाई, मत जा अभी। कमेंट कर देबे भाई, यही आईडी से वीडियो में, तब मैं तोर चैनल ला पाहूँ, ठीक है? फिर भी तुहर कमेंट आवत हो, कमेंट करा। लड्डू बाबू का बोलत हे वो दीदी, पता नहीं का बोले हस रे, का बोले हस बेटा? कुछ नहीं कहत हे। मेरा फोन आ गया था। अच्छा कश्यप भाई, तोर फोन आ गे रहिस हे? हाँ। जा देवांश, बाहर का दरवाजा बंद कर दे। हाँ? कौन सा दांत? दे हाँ। सड़त होही तोर दांत। जा ना, बाहर का दरवाजा बंद करके आबे। भांटो काम में गए हे का वो? हाँ भाई, काम में गए हे, अभी तो नहीं आए हे। अब बता हेमा, का करत हस ओ? तुहर काय सब्जी वो? कमेंट करा भाई सब कोई, अउ लाइव ला लाइक कर लिहा, नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। जिमी कांदा कब बनाओगे? मैं तो कलेच बना, परसों बना रहे हूँ जिमी कांदा। मोर म नोटिफिकेशन आए हे वो दीदी कॉल के। अच्छा, का सब्जी बनात हस वो दीदी? मैं करेला आलू अउ दाल हे भाई। हेमा आज कतका खुश हे भाई, कतेक हंसत हे भाई। हाँ। धान चोरा डारा वो दीदी, हाओ। हाँ। बड़ बॉय, हेलो, हेलो भाई, हेलो, स्वागत है लाइव मा। डीके भाई, क्या सब्जी बनात हस दीदी? मैं हर बनात हूँ दाल अउ करेला आलू भाई। अउ बता, सब बढ़िया भाई? आज कैसे उदास हस वो दीदी ते? हाँ, मैं नहीं हूँ वो उदास, आज मैं बने हूँ। आपका बच्चा भी हेमा बोल रहा। करू लागथे दादा। हाव भाई, करू लागथे, महू ला करू लागथे, तभे तो दाल बने दे, दाल भात खाबो। चिकन बना मोर बर दीदी। हाँ भाई, ते आबे तो मैं तोर बर पक्का बनाहूँ भाई, ते पहली आ तो पहली। कब से बोलत हँव, आ भाई, आ चिकन बनाहूँ तोर बर कहिके, तिही तो नहीं आत हस। धान चोरी कर डारा वो दीदी। हाँ भाई, अब पिकनिक म तको गे रहेन, आ गेन पिकनिक ले। लाइव वीडियो लाइक करा भाई सब्बो कोई, अउ कमेंट करा। हो, का सब्जी आय? हमर घर करेला आलू हे अउ चिकन हे। सॉरी गा, दाल हे अउ करेला आलू हे, चिकन नइ बनाय साहेब बंदगी। मैं ह तो, हमन नोहन भाई साहेब बंदगी वाला, हमन बनाथन भी, खाथन भी। अउ जेन जेन खाथा तेमन ह बताहा आहा त हमन बनाथन। चोरनी दीदी, हाँ, वो चोरनी हो गे हन वो, का करबे वो, पैसा नइ रिहिस त धाने चोराए ला पड़िस वो। सब्जी ना, चिकन सब्जी। हाँ, लड़ाई नइ होय। हाँ, वो नेट खतम हो गे वो, फिर भी कमेंट आथे, लेकिन कमेंट कर देवा। अटकत हे, हाँ, वो अटकत हे। अउ बता हेमा। कमेंट करो, कमेंट करो भाई। राहुल कहाँ जाथे? बहुत दिन से नइ आथे। आए तो रहिस हे भाई, 2 दिन ले आइस हे बाबा। वो दिन भी ते कमेंट करत रहे त रहिस ना राहुल भाई। ते बता ना दीदी, मैं का बतावों, मोर तीर बताने लायक कुछ भी नहीं हे वो, लेवन तुही मन बतावा। मम्मी, पाना। बदरे तो हाथ कतका ठंडा हे, मम्मी। इतना ठंडा हो रे। पाना बा। मैं रानी ऐसने नारी नहीं जतन पकड़े रे बाबा। मम्मी, बस दाल बन गई। दाल बन गई। हाँ, वो दाल बन गई। हाँ। मम्मी पापा सब बढ़िया हे। अउ बता, तुम्हर घर म काय करत हे मम्मी पापा भैया भाभी? मम्मी, चाची तो है। हाँ? मैं नहीं जानत, तो चाची नहीं आए हे बेटा, नहीं आए हे तो चाची। ए, वो चाची ले लाइव में आथे तेन चाची। हाँ, हे रे, रे, लाइव में अब फिर चालू होही लड्डू बाबू के। हाँ, वो अभी अपन चाची ला खोजत हे बा। मैं ह बनात हूँ, खाना में बनात हूँ दाल अउ करेला आलू। अब चाची कहाँ हे लड्डू बाबू? पता नहीं, वो अपन चाची ला खोजत हे बा। कहाँ ला मैं एकर बर चाची अभी? लाइव में आथे वो चाची तुम। चाची हवा लगी। कमेंट करो, कमेंट करो, कमेंट करो भाई, अउ लाइव ला लाइक कर लिहा, अउ नया हो मन ह चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। मम्मी, ठंडा नहीं लगते? थोड़ा ठंडी लागत हे। यहाँ पे स्वेटर नहीं पहिरा तभे। मोला ठंडी नहीं लगे तो मैंने पहना। हम जाते तो ठंडी लगते। मम्मी, हाँ, हाँ। ये में छाला हो दे। की सब भाषा का नाम क्या है दीदी? छत्तीसगढ़ी भाषा भाई, सीजी भाषा। क्या, पता नहीं। तुमन चावल बदल के चेमटी चावल खाता का वो दीदी? नहीं भाई, हमन सोसाइटी के चावल ला खाथन हमन ह, जो मिलथे तेने ला। महेंद्र निषाद, हेलो महेंद्र भाई, स्वागत है लाइव में। कोन गांव के हरस दी? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ भाई, अउ बता तैं कहाँ से हच? सीजी भाषा तो है और क्या भाई? हाँ, वो तो सीजी भाषा तो बोलत हूँ, हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ी भाषा नहीं तो तैं सीजी भाषा में जान, है ना? हमारे सब भाषा समझते हो क्या आप? थोड़ा थोड़ा समझथन भाई, ओतका ज्यादा नहीं समझ पान, लेकिन थोड़ा थोड़ा समझथन। काबर के तुहर उड़ीसा से बहुत झन आथे ना हमर छत्तीसगढ़ में, तो थोड़ा थोड़ा समझ में आथे, ज्यादा तो नहीं आए। हाँ, हाँ। लाइव वीडियो लाइक करा भाई सब कोई, अउ नया हो मन ह चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। अउ उड़िया गाना सुनते हो क्या दीदी? हाँ भाई, मैं है ना अपन बुआ गाँव, अपन बुआ यहाँ जाता हूँ ना चिरमिरी, तो वहाँ तो पूरा वही वही हवय ना, तो वही अड़ोसी पड़ोसी रहिथे, तो वहाँ सुने सुने हूँ मैं। हाँ, और वही वो मन सबसे मिले भी हाँ, उनकर से बात बात भी करे हाँ, लेकिन उतना ज़्यादा समझ नहीं है। हेलो कौशिक भैया, स्वागत है लाइव में। जय सिया राम बहन, जय सिया राम, राम राम भैया। अउ बता सब बढ़िया? हेमा बहन राधे राधे बोलत हे कौशिक भैया। हाँ, अउ बता कौशिक भैया सब बढ़िया? लाइक, thank you भाई भैया, thank you. कौन लइका के डीपी लगाए हस भैया? कौशिक भैया राधे राधे कहाथे। दीदी, हमर का गांव में नाइट शो में बुलाहू, कॉमेडी करहू आप मन। अच्छा भाई, मैं जानकी के लाइव में चला गया था। हाँ, जानकी दीदी के भी लाइव चलत हे। हव, कैसे हो कौशिक भैया? आप बता कौशिक भैया, कैसे हस? मोर गुड़िया रानी हरा भाई के। अच्छा। हाँ बेटा, हाँ बेटा, पाहूँ, रुक ना थोकन, मैं नहीं पा सकूँ ना, अभी नहीं पा सकूँ मेरे भाई। अउ बता तो भैया, कैसे भैया, सब बढ़िया है जानकी दीदी के लाइव में? अब बता कौशिक भैया, घर में सब बढ़िया? भाभी मन हा, लइका मन सब बढ़िया है? आ जाता। बेबी। कमेंट करो, कमेंट करो भाई सब कोई। बहुत जल्द फेमस होही हमर रेखा शीतल साहू। दुआ आशीर्वाद रही तो एक दिन होके रही। चंद्रकांत, हेलो चंद्रकांत भाई, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर ले भाई। कमेंट करो, कमेंट करो भाई। अउ बता चंद्रकांत भाई, सब बने बने? लाइक करे बर भुला गए रहेंव, अभी करे हंव लाइक। अच्छा, तैं तो रोज रोज भुला जथस भाई। हेलो गोलू भैया, स्वागत है लाइव मा। अउ बता गोलू भैया, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर ले भाई। गोलू भैया, सब बने बने गा? गोलू भैया, तोर ब्लॉग वीडियो, शॉर्ट वीडियो ला देखथन गा, बहुत अच्छा बनथे। ते ओतका जानकारी कहाँ से पाथस? सब बने हे। अउ बता दीजिए, कैसे ते कहाँ चल दे रहे हो? तो कमेंट आए ला बंद हो गई से। हेमा, कैसे भाई, आज मोर सांस भरत हे। सब बढ़िया बहन। हाँ भैया, सब बढ़िया हे। लाइव वीडियो लाइक कर लिया, हाँ, कमेंट करा भाई। बढ़िया हूँ हेमा बहन। सब जानकारी दोस्त मन करा हे से। अच्छा, तभे यूट्यूब में बताथस भाई, बने करथस भाई, तोर माध्यम से हमन ला सब कोई ला पता चलथे, जो बात हमला पता नहीं रहे तेन ह। बहुत अच्छा करथस भाई, जो तैं हा शॉर्ट वीडियो के चलते, ब्लॉग वीडियो के चलते तैं हा सब कोई ला बताथस तेन बहुत अच्छा करथस। मस्त लगथे भाई तोर वीडियो देखन का। आप कैसे हो हेमा बहन? बता हेमा बहन, कौशिक भैया पूछत हे। आप कैसे हो? कमेंट करा, कमेंट करा भाई। मैं ठीक हूँ, बढ़िया भैया जी। कितना ठंडा है पानी। आप बता गोलू भाई, कौशिक भैया, हेमा बहन, तुंहर तरफ ठंडा के का हाल चाल हे? ज्यादा हे, कम हे, मीडियम हे, कैसे हे? कल वोट देने वाला वेरिफिकेशन चालू हो गया है। हाँ, हाँ भाई, हो गए। बिजी बहुत हो गया हूँ रेखा बहन। अच्छा भैया, तभे कौशिक भैया, तैं लाइव में ज्यादा नहीं आ पाथस। अउ गोलू भैया, हाँ भैया, इहू तरफ चालू हो गए हेवय। मत पूछ वो दीदी, यहाँ ठंडी बहुत है। अच्छा, ले, हाँ, टाइम में लाइव में आथे ना, बहुत अच्छा लगथे मोला कि सपोर्ट करे बर आथे। हाँ। नहीं ना बेटी, मत ना। कहाँ? कहाँ गए हो तुमन हवो? कमेंट आत हो, कमेंट कर यही तो हो। हाँ, वो कमेंट कर यही तो हो। देखथों वो। तोर कमेंट तिहारू। ले, आगे बेच के लाइव चालू कर। अच्छा तो नेट नहीं है। नेट नहीं? हाँ। तो दो मा नहीं है? हाँ, हाँ, नहीं है। नहीं डलवा है। तो का संग डलथे हो? 1400 हो गए, बढ़ गई। 1400 में डलथे? हाँ। कै महीना में? एक। एक महीना। अगर वाले हैं ना, तो वही से मैं चलाया कर, एमा मत चलाया कर। देखो, जैसे का टीवी वही में। वो हर वाला भी हुआ चलते। हाँ, लेकिन हमारा इस तो चलत है। वही में एकर वाले हैं। बने तो उसमें सब चला ले, तो उसमें 2200, 2200 बचे।